जात हे, एक जगह शाम हो गे रागी। अच्छा। त सबो झन सोचत हे, भैया सांझ हो गे जी। हाँ। अउ रात के रस्ता नी रेंगना चाहिए। हाँ जी। देखा ले घोड़ा ला इही करा बांध देथन। बांध देथन। अब इही करा विश्राम करथन भैया कहा। वाह, वाह। सुंदर घोड़ा ला लेके पेड़ म बांध दिस रागी। हाँ। अउ सबे भाई ह सुंदर हवय विश्राम करत हे। जय हो। रात के समय हवय, नींद लग गे ओखर मन के। हरी। तो राजा इंद्र सोचे, यही समय है, यही समय है कि घोड़ा ला चोरी करने के। वाह, वाह। अभी कहूँ चोराहूँ त ये 60,000 मन नहीं जाने। हाँ। अउ जागत पर चोराहूँ त लड़े लगही मोला। हाँ जी। तेखर ले नहीं, अभी चोरी करना चाहिए। अच्छा। इंद्र देवता घोड़ी चोरी करके हवय वो कपिल मुनि के आश्रम म लेके बांध दिस। वाह। राजा हे घोड़ा चोरी करके कपिल मुनि के आश्रम म लेके बांध दिस। हाँ। अब एती बिहिनिया होय त सबो झन देखत घोड़ा कहाँ हे? रागी महाराज। ओए। तैं देखे थोरे। तुरतुरिया साइड चल दिस होही तइसे लागथे वो घोड़ा वो। का करे ल जाही ओती? चरे ल हरियर हरियर वो जंगल म। काबर तिवरा नइ बोए हच का? माता रानी दर्शन करे त लाग गे होही तइसे लागथे मोला। मनखे मन तो दर्शन करे नइ जात, भगवान के भजन करे ला, घोड़ा दर्शन करे जाए। हाँ। अभी तिवरा ह बढ़िया दिखत लुआ गे तिखर मन के, हाँ। तब उही म भुलाए होही कि नहीं हे, कहे बर। कहाँ तिवरा भाई हे? तोर गाँव कोती के बना लाल हे जाने, लेकिन कोनो कोनो जगह अइसे कि तिवरा बोआए हे रागी। हाँ, कोन जानी त भाई, हमर गाँव डहर तो भाई गोर्रा पर गे। काबर जानत हस? हाँ। ए ईंटा भट्ठा फुरसत में लिही त, लाल हो गे, गाय गरवा ला नइ छेक रोका करन के नइ बोआए। हाँ रे भैया, कई बेचे गा। जान हमर देखबे ओती बर, लटवा मा, डमरू मा, बोआए हे तिवरा ह। रसेड़ा मत भाई के। यहाँ तक ले वो उपजे हे तइसे लागथे। नहीं त रसेड़ा के जंगल ह, खार ह, अउ एती डमरू के, एती मोहतरा के। हाँ। रसेड़ा के काय वो भांठा हे, जिहाँ वो कंपनी ह हवय, त कती वो कंपनी म कट करम ठठाही। हाँ, त भाई के उर्रा छोड़ दे पूरा। तीर तीर के ले चरही के पूरा उर्रा छोड़ दे गाँव के मन। कंपनी जाथे हमर मन गाँव के मन ह, जानेच नहीं। अच्छा। एकर सेती नहीं बोल सकय। ले बता, तोहर गाँव के मन कहाँ जाथे? हाँ, वो हमरो गाँव के मन भट्ठा जाथे। मछरी मारे जाथे नहीं के देते? नहीं। सौखी बान। भैया तबला, हाँ। अउ तुहर गाँव के मन बहुत हे गा? हाँ, ये देख, तभे त मैं दौड़ दौड़ के मइके जाथंव इकर घर। जोरथे मोर बर खोइला। अउ जेला खोइला चाही, तेन आधार कार्ड जमा कर दहा अभी से। हाँ, मैं कहि देथंव, तो तुमन हाँसा, तुमन जरूर पहिली जमा कर। तिवरा भाजी बर बाबू, पहिली आधार कार्ड जमा, तहन लाना ही करना। ए भजन हे। हाँ? तोर बड़का दाई आत हो। त का होगे, हमर बड़े दाई हे, त बिचारी बइठ हो, बड़े दाई बइठ। हो, मैं कहे थे। कुकुर ला कहाथे, मोर बड़े दाई कहाथे, हैं? हैं, त ते सास मान लेन वाला। कइसे? जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। त ये घोड़ा एती ओती नहीं गे। त? ये कपिल मुनि के आश्रम म बंधाए हे रागी। हाँ जी। सारी बेटा मन देखत हे एती ओती हवय ते। वाह, वाह। सारी बेटा देखत हे एती ओती, कोनो ल दिखबे नहीं करत हे घोड़ा। हाँ। एक झन कहत, "भैया, ये बड़का रूख हे, तेम चघ के देखव का गो?" हाँ। देख भैया, जइसने मिलही तसने देख। देख। देख मतलब देख। हाँ जी। वो बड़े हवय रूख, तेमा चढ़ गे एक बेटा ही। वाह, वाह। सबले बड़े रूख रहय, तेने म चघ गे, हाँ। अउ चघ के देखत हे त बने दूरिहा म अइसे पूछी ल हिलात रहय घोड़ा। अच्छा जी। कहाथे भैया, घोड़ा दिखत हे का? हाँ। ये तो घोड़ा सही मोला लागत हवय। हमर घोड़ा सही ओहा लागत हवय भाई। हमर घोड़ा सही मोला लागत हवय भाई। हमर घोड़ा सही ओहा लागत हवय भाई। बेटा मन बोला। सही कहाथस भाई, हाँ। काबर अपन चीज ला सबे चिन लेथे रागी। हाँ, दुरिहा ले पहचान डारथे वो। नहीं जानस, पीपरछेड़ी गे रहेन ता। कैसे? ओ घर म दाई रहिस, जिहाँ हमन रहत रहेन, तिहाँ एक ठन कुकुर रहिस कि नहीं रहिस हे? हाँ, रहिस तो भाई। रहिस हे ना? दो ठी रहिस हे। हाँ, त वो कुकुर के पूछी कैसना रहिस हे? हाँ, सोझ तो रहिस एकदम। त दाई कैसे कहे, बेटी, हमर घर के कुकुर ला दुरिहा देखबो तभो चिन डरबो का। हाँ, गाँव भर ले अलग हे। त काबर नहीं चिनबे दाई, ओखर तो पूछी सोझ हे। हाँ। अउ बाकी के ह टेड़गा रही, त ते कैसे अपन ला नहीं चिनबे? हव जी। उही दिन ले हम कहावत ला भूल गेन बाबू। कैसे? कुकुर के पूछी कभू सोझ नहीं होवय कि कहिथे नहीं सियान मन, हाँ। लेकिन सही में सोझ देखे तेने दिन ले हम कहे छोड़ दे। रिकॉर्ड बना दे वो ह। रागी। ओए। ते जानच नहीं कलयुग हे। हाँ। जेन टेड़गा हे तेन ह सोझ होवत हे। वाह जी। अउ जे सोझ हे तेन टेड़गा होवत हे। हाँ, बात तो सही बात हे भाई। मनुष्य मन कोनो कोनो ऐसे जेकर चाल सीधा रहिथे टेड़गा होवत हे नहीं। बिल्कुल। अउ कुकुर के पूछी हमेशा से टेड़गा हे ते सोझ होवत हे। सोझ होवत हे। बता, कुकुर लेके भी तो हो गए कई झन ऐसे मनखे हे। तो राजा सगड़ के 60,000 बेटा हवय, तेन कपिल मुनि के आश्रम म पहुंच गे रागी। हव जी। काबर घोड़ा ये जगह बंधाय तो चोरहा उही मेर होही। हाँ। भाई राजा सगड़ के घोड़ा अइसने नान के थोरे छोड़ दिही कोई। हाँ। ओला मिले ल पड़ही चोरहा से कहा। वाह जी। अउ 60,000 बेटा राजा सगड़ के कपिल मुनि के आश्रम के अंदर घुस गे। हाँ। जहाँ कपिल मुनि ध्यान लगा के भगवान के भजन करत बैठे हे। बैठे हे। 60,000 बेटा कहत, अरे चोट्टा कहीं के, घोड़ा चोरी कर लेस, बोकला भगत बन के बैठे। बैठे हवन। तोला मालूम नहीं हे राजा सगड़ के घोड़ा ए। हाँ। आज करे हस तेखर दंड जरूर मिलही तोला। वाह, वाह। 60,000 बेटा मन जइसने पावत तइसने मारत हे। हव जी। जइसने पावत तइसने ओला गारी देवत हे। देवत हे। जइसने पावत तइसने मारे, जइसने पावत तइसने गारी देवय। हाँ। कपिल मुनि के ध्यान हे ते भंग होगे। वाह, वाह। अउ जइसे नेत्र खोल के देखे कपिल मुनि ते 60,000 बेटा जल करके राख होगे। जल के राख होगे रागी। हाँ।